जड़ तो जड़ होवे है, चाहे हम कित्ते भी हो। राम राम ताऊ। राम राम। के नाम है? भान। न्यू है जी, हमने मार का तो गवर्नमेंट कुआं ले लियो, हम तो देकर राजी कोनी। राजी कोनी। चाहे 50 करोड़ दो, हम तो देकर राजी कोनी। अच्छा। भाई सीधे भोले आदमी, एक बात जाणां हां भाई। इब तो आड़े बैठे हो मंदिर की सीढ़ियां में, फिर एसी में बैठी हो आराम तै। ना कि मैंने, हम तो ऐडे ठीक सां डलिया में। हम तो ऐडे स्वाद आ रहा और एक बोली किसके लठ खावांगे? तो भाई ताऊ और तो और पूछेंगे। राम राम ताऊ। राम राम। के नाम है ताऊ? हरकेश। हरकेश। सरपंच प्रतिनिधि। अच्छा, सरपंच प्रतिनिधि हो, तो आप के कहोगे सरपंच साहब? जमीन देकर राजी नहीं। अच्छा। एक तो इसकी वजह यह है जी, सरकार खुद थोड़ा ले, सरकार तो दलाली करे है। हमारे पे 1 करोड़ का किल्ला लेके 50 करोड़ का उद्योगपतियां देगी, खुद तो नहीं कुछ लांदी, ना कारोबार लांदी ना। और जो हमारे, हम खुद बेरोजगार है, पूरे गांव पे बढ़िया रोजगार है, बढ़िया सिस्टम। जो हमारे भूमिहीन है पब्लिक, वा भी जमींदार के लिए संतुष्ट है। आप इंटरव्यू करके देख लियो। बाकी रही, हम वीडियो देखां, जो कर आपने जिक्र किया बावल का, रोहतक के मांय। तो रोहतक की तस्वीर दिखा रखी थी, 19 साल हो ली, न्यू पानी खड़ा उसमें सारे तीनों गांव हैं जो खेड़ी, बलियाला और बोर। बुरा हाल है लोगों का। एक कैल बल्कि इंटरव्यू में आप वर्गे इंटरव्यू लेने थे, एक लड़का जॉब करे मारुति में, जो रोहतक है, वो है प्लांट है, तो उसने कहा कि भाई, वो करनाल का था, न्यू बोला, स्थायी लोग कितने हैं इसमें जो इनका, न्यू बोला, एक भी कोनी। लोग दुकान क्यों कर रहे हैं? जब मैं 20 किल्ला जमींदार हूँ, मैं दुकान करके क्या करूँगा? भले एक दुकान कर, रुपया मैंने क्या करना? जब हमारा ठीक सेटिंग है, ठीक सबकी, और पूरा काम है, वो तो अपने विचार है, किसी फायदा दिखे, किसी नुकसान दिखे, वो अलग बात है। लेकिन हमारा जो भूमिहीन है, मजदूर है, किसान है, वो सब एक साथ है, जमीन देकर राजी नहीं किसी कीमत पे भी। कोई पोर्टल पे भी शायद नहीं गया हो। इसे भोले लोगों पोर्टल का बेरा है कोनी, खुद मन्ने कोनी बेरा। तो गवर्नमेंट ने प्रोपगंडा छेड़ दिया, अब भाई हम लेवांगे थारा 1 करोड़ का किला, बेचां 50 करोड़ का, या है तो गवर्नमेंट की दलाली, बीच में और दलाल भी छोड़ देंगे, भाई तन्ने 1% कमीशन दे दूंगा, तू आदमी ना बड़ो, तू म्हारे धोरे ल्या। इन्हें तो अनाउंसमेंट करया, भाई हम इस एरिया की या जमीन खरीदां, बेचे कुण कुण है। धक्का तो गवर्नमेंट भी नहीं कर रही इब लग। बिल्कुल। इब लग तो ठीक है, तो जिसने भाई ने बेचनी हो, हटदा भी नहीं। बाकी 90% पब्लिक है जो भूमिहीन भी राजी नहीं और भूमि वाले तो राजी है ही नहीं। ये है जी। हम तो ये जो दादा बैठे हैं बड़ी उम्र के, हाँ। इन्हों का आखिर इस जमीन के लिए तो पता नहीं कितना जीव जंतु खावा और है। यू सार म्हारे मैडम जी, कोई खास सर्विस नहीं है, कोई बड़ा अफसर नहीं, कोई बड़ा बिजनेस नहीं है। दो चारां नै बाहर करे हैं कारोबार। यू गांव में पक्का सारा जमीन के गेल करे है और म्हारे कोई आमदनी नहीं है, ना कोई भूखा मरदा, ना कोई म्हारे न्यू आए एक बात थारी नीलामी करां, थारे पर रुपये कोनी पूगे इस बात के। तो जमीन के सहारे तो करे यू हमने, हम रोजगार भी देवां। इब एक आदमी है, एक आदमी मन कर 10 कट्टे खार के घेरे, 1000 रुपये हो गए उसके। यो जमीन के गेल तो रोजगार है। जब हम खुद है आपका द्वार पे बिक जाएंगे रोजगार खातर, तो हम किस तरह रोजगार देवांगे? तो जी, पूरा बढ़िया सिस्टम है। कुछ आदमी विचार भी ले उसके, भाई फायदा है इसमें, तो म्हारी नज़र में फायदा नहीं। गवर्नमेंट खुद करे जब भी फायदा, गवर्नमेंट तो दलाली करे इस काम में। हाँ, मानो दलाली तो करेगी, फैक्ट्री वाले तो देवेगी, उद्योगपति देवे जमीन तो। इब दलाल जो होता नहीं, हम तो हाँ, मतलब मालिक, गवर्नमेंट होगी दलाल, व्यापारी हो गए उद्योगपति। दलाल तो उसकी पूरी प्रशंसा करेगा, कोई भी चीज़ बेचा। एक मैस लाग जा लेन, दलाल तो न्यू कहा 20 किलो दूध देवे या 30 किलो, कुछ ना दे, उतनी तो अपनी दलाली तै मतलब। गवर्नमेंट नै दलाली तै मतलब, गवर्नमेंट नै दलाली तै मतलब है, वह दलाली है। कुछ हमने भी बुकागी, ले भाई तू भी करवा दे रहा 100 किल्ले सौदा, तने 1% दे दें, तने 2% दे देंगे। यू काम है जी। इपे ना कोई खास दबाव किसी का, सरकार का भी दबाव नहीं है। ये तो सिर्फ अनाउंसमेंट करी है, लोग इसकी देख राजी नहीं है। तो भाई वो ताऊ बैठे बैठे न्यू कह रहा है कि तो टिब्बियां पे ले लो, उड़ै आईएमटी बना दो। आड़ै वो मन्ने बेरा है, वो गवर्नमेंट नै कह रहा है कि गवर्नमेंट किते टिब्बियां पे बना लो आईएमटी, आड़ै उपजाऊ जमीन नै क्यों खराब करण लाग रही है। राम राम ताऊ। राम राम। अच्छा, सुणै कम है ताऊ? अच्छा, इसने सुणा ताऊ ने? ना, कोनी सुणता। ताऊ, नाम बता दो। के? नाम है। नाम तो रोटी खाऊ है। रोटी खाऊ है। और तड़के खाट पे बैठे नै रोटी मिलती है, अपना मौज। बालक खेती करे आराम तै। हाँ, आराम तै खेती करे। बालक खेती करे हैं? हाँ। तो ताऊ, आपके भी किल्ले आवे इनमें? ना, कोनी आंदे उंदे, अब मैं किल्ले काले कोनी। किल्ला का जिक्र ना छेड़ो। अच्छा। हाँ। क्यां तै, बेचते कोन्या? ना, कोनी बेचते। क्यां तै? तो सारे मर जावें किसान, फिर किल्ला के नेड़े नहीं जाण देंगे, इतने जीवांगे। अच्छा। हाँ। जमीन नहीं बेचोगे? ना, जमीन कोनी बेचते। पीसा देवेगी मोटा। मोटा पीसा मैं किसे नहीं चाहता। पतला भी नहीं चाहता जी। हाँ। क्यों पुकारी बूढ़ा? देख लो, इस ताऊ ने भी सुणगी। इस ताऊ ने भी सुणगी। राम राम ताऊ। के नाम है? खुजान सिंह। इसे गांव तै हो? हाँ, गांव से। आपकी भी जमीन आवे है? हाँ, 10 एकड़ है। 10 एकड़ है। हाँ जी। तो आप के कहोगे आईएमटी वाले मुद्दे पर? हम तो देंदे नहीं, आईएमटी आओ चाहे किमे आओ, हम नहीं देंदे या जमीन। जमीन दे के किसके जावांगे मामे? कुण रखेगा? इब तो हमने सारे रखणी है घरां, उड़े कुण रखेगा फिर? गवर्नमेंट रख लेगी? नहीं, आप उत्तर दो इसका, गवर्नमेंट रख लेगी के? गवर्नमेंट, हम गवर्नमेंट तै कोना, उत्तर तो दे दे हैं। मन्ने न्यू पूछो, गवर्नमेंट रखेगी के? ना, कोई ना रखे। जमीन ले ली और कुछ उनका बाबू रखेगा। आजकल तो अपने बालक रख लेवां, बड़ी बात है। जमीन तो वे लेवे हैं, रखण का तो जिम्मेवार ले हो, कुण रखेगा? हम तो इसे में रवांगे, हम नहीं देंदे किसे ती भी। अगर गवर्नमेंट लिख के देवे नी, भाई हम तमने रखांगे, तो हम दे देंगे बस, और म्हारा कुछ नहीं है, हम नहीं देंदे खूड भी। गवर्नमेंट तो लिखे होए ने मटे भी दिया करे। मटे देगी, मटे होगी तो हम क्यों गवर्नमेंट? राम राम जी। के नाम है? नरेश कुमार जी। नरेश कुमार जी, आड़े तै हो, मांडी गांव तै? मांडी गांव तै जी। आपकी भी जमीन आवे है? अपनी 10 किल्ले। 10 किल्ले आवे है, तो आप के कहना चाहोगे? म्हारा गाम कोई नहीं देंदा जी। अच्छा। हाँ। इब लग म्हारा गाम कोई ना विचार ना कोई देंदा। किसी ने पोर्टल पर भरया ही नहीं? किसी ने नहीं भरया जी इब लग। अच्छा। वो मतलब पाँच चार बटले हों करें, बटले पर जमीन देवे, इतनी इब्बे इसका कुछ नहीं। मतलब मांडी तो सीळा चूल्हा बैठा है। हाँ जी, बड़े गामां गेल जी, जो बड़े गाम करेंगे, म्हारा गाम उनका अगला फैसला है। बाकी सीळे चूल्हे तो कोने बैठा, सारे इकट्ठे हो रहे हो। सीळे चूल्हे होते तो ठाली बैठा। हाँ जी। एक बात बताओ जी, ये कह रहे हैं प्राइवेट सेक्टर रोजगार देवे है, बिहार, केरला उपजाऊ नहीं है, इतना पता है। बिहार के लोग ज़्यादातर मजदूरी करें, वहाँ के आईपीएस, आईएएस पढ़े लिखे लोग हैं, उनकी संगठन ने मेहनत करी है, उनकी संघर्ष की कहानी है, वो विदेश क्यों जा रहे? और जो भी मेरा गांव का विदेश जा रहा है, वो किले पे जमीन पर लोन लेकर जा रहा है, किसने कमाई करने जा रहा है? अरे, जमीन नहीं होती तो फिर वो जमीन भी होता, कहाँ से चला जाता जी? कह तो दिया प्राइवेट सेक्टर जॉब देना, कहाँ? अरे, एक आदमी जमीन पर लोन लेकर जा रहा है, जमीन नहीं होगी, कहाँ से जाएगा जी विदेश? और विदेश जाएगा, क्या कर लेगा जी? आईपीएस, आईएएस लगे हैं जो, वो भी अपने देश के हैं जी, केरला, जो बिहार के भी पढ़े लिखे हैं, वो क्यों नहीं विदेश में भागे? और बिहार उनकी मेहनत करी, वो बिहार ते भी बहुत लोग आड़ा का काम करने तभी जो करण लग रहे हैं जी। फिर यही बात है नी, रोजगार तो प्राइवेट सेक्टर दे नहीं सकता, ये तो गुलामी है जी एक सरासरी जी। हम जब अपनी चीज अपन खुद दे जा, मालिक हाँ, हम मालिक तो हम गुलाम थोड़े बनांगे जी इस चीज का। ठीक है, तो भाई ताऊ और की बात कर ले। ताऊ राम राम है। राम राम। ठीक हो ताऊ? हाँ, ठीक हाँ। के चिंता में हो रहे हो? कोई चिंता नहीं हमने। कोई चिंता नहीं? हाँ। जमीन कोनी आती आपकी? आवे है। तो फिर सरकार जमीन लेवेगी? जब सारा गांव एक कान रहा तो मैं एकला कड़ जाऊंगा? हाँ, या बात तो ठीक। हैं? या बात भी ठीक है ताऊ। जब सारे भाई इकट्ठे हैं तो इकट्ठे रवांगे। तो कितनी की जमीन आवे है? मेरी तो 1.5 किल्ला आवे है। 1.5 किल्ला आवे है। हाँ। मैंने सुने ये छोटे जमींदार तो तौले बेच दिया करे। ना, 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 कोनी बेचते। कोनी बेचते? ना। राम राम ताऊ। राम राम बेटा। के नाम है ताऊ? गणेश है बेटा। अच्छा, आपकी भी जमीन आवे ताऊ? जमीन आवे बेटा। अच्छा। बाकी पूरे गांव का जो बगैर खेती और मजदूर जिसके पास जमीन नहीं है, उनका रोजगार भी यही है, किसान के साथ है। बाकी ये छोटा गांव है, हमारे आठ गांव हैं, बड़ा गांव नगूरा है। वहाँ से जो फैसला होया है, उस फैसले को पूरा गांव सर्वमान्य से मानना है। रही रोजगार के विकास की बात है, आज भी ज्ञापन देने जा रहे थे, आज भी 8-10 गामां के लोग जो डीसी एसडीएम को ज्ञापन दे के आए हैं, वहाँ भी एक ही चर्चा हुई है इसे बात पे। पढ़े लिखे हैं, वो भी समझेंगे इस बात ने। हम भारत को आत्मनिर्भर तो देखना चाहवां हाँ, लेकिन विदेशों के गुलाम होकर नहीं देखते। हमारे बच्चे एमटेक, बीटेक, इंजीनियर वगैरह, अगर अपना यहाँ लघु उद्योग छोटा मोटा आपस में लगावें, 10 भाइयां रोजगार मिले। आत्मनिर्भर का तो हक में हाँ, लेकिन हमें प्रॉपर्टी डीलिंग के कारण, और लेकिन ये तो उत्पादन का कटोरा हरियाणा पंजाब है, अमेरिका और दूसरे देश क्यों नज़र है इस पर? उनका प्रेशर ही 56 इंची छाती आला पे है। 37 लाख करोड़ का ऑल इंडिया का एक साल का बजट है कमाई का। और लोकसभा में क्या प्रस्ताव, वो बजट पेश करते हैं 42-43 लाख करोड़ का, 5 लाख करोड़ का तो कर्जा हर साल लेवे। 205 लाख करोड़ का कर्जा जो इस हिंदुस्तान का कर दिया है सरकार ने, दूसरे देशों के प्रेशर में। अब प्रेशर क्या बना रहे हैं भाई, किस्त नहीं पूग री भाई, वहाँ की प्रॉपर्टी हमारे को दे दो, और हमारे जो प्रोडक्ट है, चाहे वो मछली पालन है, मुर्गी पालन है, दूध का उत्पादन है, हाँ, ये हमारे किसान की यहाँ आमदनी है। रोजगार की तो है, भाई पढ़ा लिखा बालक है, उसको नौकरी मिले। तो लेकिन आपकी सबसे बड़ा रोजगार यही है हमारा। आपकी कितनी जमीन है इसमें? 5 एकड़। 5 एकड़। तो आप देना नहीं चाहते? बिल्कुल, एक इंच भी नहीं। हाँ जी, राम राम जी, राम राम। हम चमार हाँ, जी। गांव मांडी खुर्द से। आपकी भी जमीन आवे जी हाँ इसमें? जी, अब हमारे कितनी आवे है? हमारे जी चमारां के 150 किल्ले हैं। 150 किल्ले आवे? हाँ जी। तो फिर आप लोगों का क्या फैसला है? हमारा फैसला जी, हम जमीन नहीं बेचते। नहीं बेचते? नहीं जी। अच्छा, मतलब सारा का, सबका ही फैसला है? नहीं जी, है सारी नहीं, सारे, बिरादरी का? सारे मिला हम आपस में, सारे अच्छा। भाई खड़े हो रहे हैं। अच्छा। हैं? इसके बारे में फैसला हुआ है। हाँ। जो ही आने आले बालक पढ़े हैं, सवेरे स्कूल में जावां तो कहाँ जावांगे जी हम फिर? बिल्कुल। तो जी एक बात बताओ, देखो जमीन के लिए तो न्यू कहा बहुत सारे रोजगार मिल रहे हैं। सारी चीज़ हैं जी, भैंस भी पाला हाँ, दूध भी है, सारी चीज़ है ना। आप न्यू बताओ, थोड़ी तेज बोलो, इतनी सहज मत बोलो। इब्बे तो जमीन थारी ही है, थारे धोरै रहेगी, सरकार जबरदस्ती ले भी नहीं सकती। ठीक हो जी आप। तो कोई नहीं, कोसा भी भाई नहीं बेच कर राजी? ना जी, कोई वो बेच कर राजी नहीं जी। तो मतलब आपके 150 किल्ले पड़ा है सारे उनके? हाँ जी, हाँ, चमारां के जी, चमारां के जी 150 किल्ले हैं जी। कोई बेच कर राजी नहीं है जी। मंदिरां के खड़े हैं। हाँ, हाँ, सारे हैं। हाँ भाई। उनसे बात करेंगे भाई। राम राम जी। राम राम जी। क्या नाम है? भूप सिंह जी। भूप सिंह जी, आपकी भी जमीन आवे है? आवे है जी। तो ये भाई जो कह रहे हैं, ठीक कह रहे हैं? हाँ, ये कोई बात नहीं है, ये भी जमीन तो सब की है। ये बढ़िया कह रहा है जी। अच्छा। या सरकार तो रंडियां की, हमने बनाओगे बाबे। अच्छा। मतलब तो ये है, इनने करना नहीं। 51% म्हारा शेयर कर लो, 49 सरकार रख लो, जमीन हम दे देंगे। शेयर कर लो म्हारा, 51 म्हारा कर लो, 49 इनका कर लो, कर लेंगे हम। राम राम जी। राम राम जी। क्या नाम है? सतवीर है जी। सतवीर जी, आपकी भी आवे है? आवे है जी। कितनी? 4 किल्ले हैं जी। 4 किल्ले हैं, तो आप भी देना नहीं चाहते? ना जी ना। क्यों ना देना चाहते? म्हारे दादा का गुजारा उरै होया जी, म्हारे बाबा का गुजारा उरै होया जी, और म्हारा भी बड़े स्टैंडर्ड तक गुजारा हो रहा जी। अच्छा। हाँ जी। राजी हो बिल्कुल? जम्मा राजी जी, बेच कर राजी कोनी। फिर आप बेचोगे, फिर और भी पैसा आगा, और भी स्टैंडर्ड तक मेरी सुनो जी, म्हारा स्टैंडर्ड का हो गया जी, बालक जम्मा भूखे नहीं मर जाएंगे आगे। हमने म्हारी जिंदगी थोड़ी देखनी है, और जमीन खरीद बच्चों की भी जिंदगी देखनी है जी। उन पीसां तै और जमीन खरीदी जाएगी। और कड़े मिले थी जी, जद म्हारा उरै बढ़िया गुजारा रहा। बिल्कुल भाई, देखो बड़ी काम की बात कही है। राम राम जी। राम राम जी। क्या नाम है? रणधीर है जी। रणधीर जी, आपके कितने किल्ले आवे हैं? किल्ले कोनी जी, मैं मजदूरी करूँ जी। अच्छा। हाँ। तो मतलब आप भी न्यू बताओ, आप मजदूर हो, मजदूरी करो हो, तो ये तो बात आ गई कि किल्ले आले है, लेकिन आप मजदूरी करो हो, आपने इस चीज का कितना फायदा है? हाँ, हमने फायदा मजदूर, हम तो मजदूरी करां, बढ़िया हमने टाइम पर मजदूरी मिले, बढ़िया खेती, कणक आटा हुआ भी बढ़िया टाइम ते मिले, हमने तो गुजारा बहुत बढ़िया हमारा। कोई हमने कोई टेंशन नहीं, भाईचारा बढ़िया हमारे लिए। अगर जमीन चली गई आड़े की, फिर तो हम भी गल्ले भूखे मरांगे। जमींदार बिना के है? हम मजदूर हाँ। बिल्कुल। जमींदार बिना कुछ नहीं है। ये जमीन बिना कुछ नहीं है जी। जमीन चली गई तो फिर तो पब्लिक भूखी मर जाएगी। ये तो बंजर थोड़ी है जमीन, तो बढ़िया पैदा देवे। म्हारा तो 70 मन, 60 मन कणक लिकड़े है, थोड़ी है। और इस तै ऊपर या नहीं लिकड़ेगी तो फिर तो हम भूखे मर जाएंगे अड़े। गुजारा कुकर होगा मजदूर आदमी? तो जमींदार तो पहला मरा है, जमींदार तो पहला मरा है मजदूर तो। बढ़िया हमने मजदूरी मिला है, बढ़िया हमारे टाइम पास हो रहे हैं, बहुत अच्छे। हमारा गांव बहुत बढ़िया है, छोटा गांव है, भाईचारा इतना बढ़िया हमारा, हमने कोई किसे तै द्वेष नहीं, 36 जात है। हम मजदूर आदमी हैं, बढ़िया हमारी मजदूरी मिले है, कोई दिक्कत नहीं हमने। और या जमीन चली गई तो फिर तो भूखे मरने वाला, तो इन तो पहला तो हम मरांगे। फिर तो दिक्कत दिक्कत है। जमींदार तो पहला तो मजदूर मरेगा। हाँ जी। तो भाई, बहुत सारे लोग न्यू कह दे हैं कि ये वे लोग बोल रहे हैं जिनकी जमीन ना, लेकिन एक मजदूर तो मरा है। ने जो मजदूरी करा है उन जमीन में, तो उसका कहना है कि भई जमीन चली गई तो इन तै पहले हम भूखे मर जाएंगे, क्योंकि सही बात है, इन धोरै तो पीसे आ जाएंगे, थोड़े बहुत दिन खा भी लेंगे उन पीसियां नै बैठे, लेकिन इननै मजदूरी कड़े तै मिलेगी? ये तो पहले भूखे मर जाएंगे, पहले भूखे मर जाएंगे। तो भाई, अब ये सारे आड़ै कट्ठे हो रहे हैं, इनकी आपने विचार सुन ली है। 36 जात म्हारी तो कोई राजी नहीं जमीन पे। 36 जात राजी नहीं है? नहीं, 36 जात कोई राजी नहीं, म्हारा गांव तो कोई राजी नहीं। आ जाओ, आप भी बताओ। हाँ। ताऊ राम राम। बेच के राजी हाँ भाई हम, हमारा उसमें रोजगार चल रहा है, पागल नहीं होने करते। वो फैक्ट्री लागेंगी उसमें, वो बनेंगे मेरे यार। हाँ ताऊ, हाँ ताऊ, बताओ आप। हम तो बेच के राजी हैं। जमीन है ताऊ? होंगे 4-5 किल्ले। 4-5 किल्ले। हाँ। कोई ना, तो पोर्टल खुल रहा है। हाँ। और भर दियो। भर देंगे रो के ना, म्हारे बच्चां नै रोजगार मिलना चाहिए, हमने के धार काढनी जमीन वो तो सरकार को पूछो, रोजगार देवेगी कि नहीं देवेगी? देवेगी। ये इसमें के ना, यार। कोई ना, तो आप याद कर लो जब तई। तो भाई, हमने आप तै सारी है जो अड़ै बैठे हैं, बड़े बुजुर्गां तै भी बात करी है, युवा तै भी बात करी है। तो भाई, रही आईएमटी बणन की बात, सरकार का कहना है कि विकास भी होवेगा और रोजगार भी दिया जाएगा और जमीन की जो कीमत है वो तो तय नहीं करी गई है। लेकिन इस चीज़ पे आपकी के राय है? लेकिन एक चीज़ है भाई, हम लगातार है इस मुद्दे नै कवर करण लाग रहे हैं, तो बहुत सारे के नीचे कमेंट आवे हैं कि जींद आले तो छोटी सोच के हैं, बैकवर्ड सोच है। लेकिन भाई, आप ही बताइयो कि जो इनकी सोच है, अपनी जमीन नै ये माँ मानै हैं, नहीं बेचना चाहते। एक भाई के तो बताते बताते आंख्यां में आंसू आ गया। तो भाई, यो जमीन तै जुड़ाव है, लगाव है, जो अपनी सात पीढ़ियां तै लगातार चलता आ रहा है। बाकी आप भी अपनी राय जरूर रख दियो, फिर मिलेंगे। जय हिंद।